साढ़ू। साढ़ू। ओए। पहली जब सियान मन मया करे ना। तो काय कहा गा? तो ये तेती ओंटा कोंटा जरूरत नहीं रहा साढ़ू। अरे का छाती ठोक के कहा। कैसे कहा? ए ओ मंटोरा, मैं तोला बहुत मया करथंव। ऐसे के डायरेक्ट कहा साढ़ू। ऐसे मतलब शासन अउ प्रशासन ला डराए के कामे नहीं। जरूरत नहीं रहा। लेकिन बात ऐसे साढ़ू, कैसे? ओकर जमाना निकल गे। हाँ, हाँ। ओकर बाद जमाना आइस हमर कका मन को देख बैठे हो दे, हो दे, हो दे, हो दे। है नहीं? तो ओकर जमाना में का चला जानथस? का चला है? नानकुन रेहेंव त मोला का कहा जानथस गा? का गा? ए ले साले, ए चिट्ठी ला तोर काकी फलानी ला दे देबे, बाद में चॉकलेट खवाहूं रे, ऐसे कहा गा। मतलब चिट्ठी पत्रिका के जमाना आ रहा है। अरे वो जमाना गय साढ़ू, अब आ गए साले बेटा चार आंगुर के जमाना। ये मोबाइल के जमाना है, कोनो मेर मिलना है, कोनो मेर गोठियाना है, तो कुछ करे के जरूरत नहीं है। सही बात है साढ़ू। एक बार मिस कॉल कर देता है, चले आही। सही बात। जैसे हमर अतुल बंजारे है भैया, बिकट मिस कॉल करत हे झन पूछ। बढ़िया के समय का के जानथस? का कहेगा? कह दिया जाता। सही बात आय ना साढ़ू, जेती देखबे तेती साले चारे आंगुर चलत है नहीं। ले, अउ पहली मिले के जगह अलग रहिसे, कोनो नदिया म बलावय, कोनो तरिया म बलावय। अउ अब ना, साले ल सरकारी सेफ्टी घलो नहीं बाचत मिले बर। सही बात कहे साढ़ू, तोर बात म मैं सहमत हूँ। अरे कोनो नदिया म बलाथे, कोनो तरिया म बलाथे, कोनो परिया म बलाथे। आजकल साले बेटा सरकारी सेफ्टी म बलाथे। धन हे, धन हे। अउ कोन जगह बलाथे तेला बताही, अगर आनंद मनोई है जी। Sir, sir. एक बार करबे वो, होय बार बार करबे ना। हे रानी मोर मोबाइल नंबर मा मिस कॉल करबे। करबे नहीं डोकरी? करहूँ का साढ़ू तो डेढ़ सास है। हे रानी मोर मोबाइल नंबर मा मिस कॉल कर देबो। रानी मोर मोबाइल नंबर मा मिस कॉल कर देबो। क्या बात, बहुत बढ़िया। 8349 54 वो 47 13 हे नंबर। सेव कर लेबे मोबाइल म तोरे नाम हवे मोरे आगर। जब ले देखेंव तोला वो रानी पाए के हवे आशा, जिंदगी भर तोर साथ निभाहूं, कर ले मोर भरोसा। 8349 54 वो 47 13 हे नंबर, सेव कर लेबे मोबाइल म तोरे नाम हवे मोरे आगर। सेव कर लेबे मोबाइल म तोरे नाम हवे मोरे आगर। एक बार कर देबे, बार बार करबे ना, एक बार कर देबे, बार बार करबे ना। जरूर करी होगा। ऐसे? तभी तो कहिथंव। का कहिथंव? दीदी तोरे मोबाइल नंबर म मिस कॉल करहूं। अरे तोरे मोबाइल नंबर म मिस कॉल करहूं। करहूँ ओ। हे रानी मोर मोबाइल नंबर मा मिस कॉल कर देबो। रानी मोर मोबाइल नंबर मा मिस कॉल कर देबो। जिला मोर बेमेतरा, नवागढ़ हे थाना। आबे बरडेरा बाजार मा, गाए हवँव गाना। जिला मोर बेमेतरा, नवागढ़ हे थाना। आबे बरडेरा बाजार मा, गाए हवँव गाना। आबे बरडेरा बाजार मा, गाए हवँव गाना। एक बार कर देबो, बार बार करबे ना, एक बार कर देबो, बार बार करबे ना। जरूर नहीं होगा। अइसे? तभी तो कहिथँव। का कहिथस? ए बतावा संगी हो, तुमन अपन नंबर देहू कि नहीं देवा? कइसे का बाबा, चश्मा वाले नंबर देबे नहीं? ओहो, भारी लंबा लेन देन चलत हे साढ़ू। एती आ तो मोर गजाला बाई। इही हरे मोर गजाला गा, सारा बेटा का करबे, नियत खराब हो जाथे, लेकिन सहे ल पड़थे। बात अइसन हे वो, अरे तैं मोला नंबर देवत हे, ठीक बात हे, अउ उहू मन तोला नंबर देवत हे, ठीक बात हे, लेकिन एक ठे बात गड़बड़ हे वो। अरे ए मन ला कहूँ लगाबे ना तो बारी बारी करके उठा ली, अउ ए मन तोला सब्बे कोई करे पावत हे, त तैं काकर काकर ला उठाबे वो? त ए का कहिथे जानथस? का कहिथे? एके बार में सबो झन के उठा लिही गा। वाह, वाह, भारी पावर हे संगवारी कर। त हमू मन कम नइ अन, हमरो टावर हे। कइसे का? तभी तो कहिथँव। का कहिथस? दीदी तोरे मोबाइल नंबर मिस कॉल करहूँ। अरे तोरे मोबाइल नंबर मिस कॉल करहूँ। रानी मोर मोबाइल नंबर मा मिस कॉल कर देबो। रानी मोर मोबाइल नंबर मा मिस कॉल कर देबो। रानी मोर मोबाइल नंबर मा मिस कॉल कर देबो। हवे रानी मोर मोबाइल नंबर मा मिस कॉल कर देबो। क्या बात, बहुत बढ़िया। आप हो।